ए गा मैनेजर साहब, देत हमर दाई के नाम में दू बोरी खातू देत गा। खातू ह सिरा गे हे जी। कइसे करथस गा मैनेजर साहब? हमन तो खातू लेगेच नइ हन गा इहाँ ले। हमर खेत में त एको बोरी खातू छिताएच नइ हे। ऊपर डाले खातू नइ आत त हमन कइसे करबो जी? का हमर घर ले देबो का? त काली गौंटिया कका ह एक ट्रैक्टर खातू लेगिस का, वो तुंहर घर के रिहिस का जी? मैं ह का सब झन के ठेका लेके रखे हंव का रे? जा ना विला पूछ ना, वो कहाँ लेगिस खातू ते? अरे ठीक हे, ते भूत तो दे, एला मैं देखथंव। ए गा खातू वाले साहब, गौंटिया के पतरी चटइया, का हमन हमर हिस्सा खातू मांगत हन का, कि काकरो दूसरा हिस्सा खातू मांगत हन? ए वो काकी, सरकार ह खातू भेजही तभे तुमन ला देबो का? अउ तुमन ला अतिक अर्जेंट हे ना, त जाव सरकार से ले लो। ए गा खातू वाले साहब, का हमन दू बोरी खातू बर सरकार कर जाबो का? अउ तोला काबर बिठाए हे इहाँ? का गौंटिया मन के कुला धोए बर हरस का तें? अरे ठीक हे, टार कर मुँह ला। चल साहू दुकान ले दू बोरी खातू ले लेबो। ए गा साहू कका, खातू हाबे के नइ हे तोर दुकान में? वाह, दवाई दुकान में खातू नइ रही तो का रही वो? का खातू चाहिए बता? Urea, DP, potash. Urea potash दे देबे, कतका कतका लगाहस गा? तें ह त हमर पुराना ग्राहक हरस वो, त तोर बर यूरिया के 1000 बोरी अउ पोटास के 2200 रुपया वो। कइसे गोठियाथो गा? सरकार अउ तुमन मिलके त हमन ला यहाँ दे, महूं असन चुहक डरे भाई।